पंकज बाबा। सैया रे भइल किरक करी होइया रे गाजीपुर से चलता दवैया रे गाजीपुर से चलता दवैया रे रोज रोज लागत आवे सुइया रे रोज रोज लागत आवे सुइया रे घरिहा से चलता दवैया रे घरिहा से चलता दवैया रे। जाई के बिरानो करौली एक सहारा तबो आराम नहीं मिला भरसर में मेडिकल करवली दोबारा तबो जवानी नहीं खिला जाई के बिरानो करौली एक सहारा तबो आराम नहीं मिला भरसर में मेडिकल करवली दोबारा तबो जवानी नहीं खिला सूझे नहीं कवनो उपाय रे मारल बधाई के नटैया रे बहादुरगंज से चलता दवैया रे।